प्रभु के धन्यवाद करो। प्रिय भाई बहन, प्रभु हमरे मन के अपन सामर्थ्य से घेर के रही थे और मौसम बदला थे और सब कुछ चेंज हुआ थे, दुनिया बदला थे, सब कुछ चेंज होने के बाद भी आज हमरे मन चंगा भला और स्वस्थ अवस्था में है। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, ईश्वर के महिमा करे के लगिन और एक पई ही मनुष्य के पास ऐसा समय भी नखे भी, लेकिन ईश्वर हमारे लगिन वो आशीष कह रही कि हमरे प्रभु के लगिन कुछ समय बाहर निकला थी। हालेलुया। और प्रभु के पास से पहुंचे के पड़ा थी। इस सबसे बड़ा इम्पोर्टेंट विषय है कि हमारे जिंदगी के लगिन, हमारे परिवार के लगिन कि परमेश्वर हमरे के वो मौका भी दे थे कि प्रिय भाई बहन, हमरे उस ईश्वर के बड़ाई और स्तुति, प्रशंसा, महिमा करे पर। हालेलुया। आज तो मैं ओहे से शुरू करबो, जिस प्रकार की संसार अंत हुई जाते है और दुनिया में होने वाले चिन्ह, घटनाएं, प्रिय भाई बहन, उस सारे बातों के लगिन और प्रिय भाई बहन, परमेश्वर के आत्मा मुके अगुवाई करेला प्रति प्रार्थना, उपवास, महिमा में खड़ा होन तो परमेश्वर के आत्मा मुके अगुवाई करे के और प्रत्येक जन के सतर्क करवाओ ना और रेडी करे के लगिन। परमेश्वर कहेला कि प्रिय भाई बहन, जो वो आवाज है तो हमरे एक परमेश्वर के, प्रिय भाई बहन, इंतजार करने वाले दुल्हन के समान, प्रिय भाई बहनों के इंतजार करब। इस तरह पवित्र परमेश्वर के आत्मा मुके अगुवाई करेला कि इस सारे विषय के संदेश रौरे के बीच में प्रदान करबो। हालेलुया। और ईश्वर की जो भावना है आज के दुनिया के लोगों के लगिन, आज के परमेश्वर के आदमी के लगिन, जो आज सताव, परीक्षाएं, दुख, तकलीफ, पीड़ा, क्लेश, नाना प्रकार के दुखों से हुई करके आज ये प्रत्येक व्यक्ति जो गुजरात है और उनमें से ईश्वर के चुनल और अपन प्रजा के प्रति परमेश्वर के जो चिंता धरा है, उस सारे बातों के मेरा और एक के सामने प्रकट करे लगे। परमेश्वर के आत्मा मोके आज अगुवाई करेला। आज जो भी दुख में रहा, आज पीड़ा में रहा, आज निराश में रहा, आज हताश में रहा, आज हुई सके तो कर्जा रौरे के सिर के ऊपरे नाचा थे। प्रिय भाई बहन, हुई सके तो ऐसे परिस्थिति रौरे के घर में आहे जो उकर समाधान आज कई महीना महीना, कई साल साल गुजर जाए, लेकिन उकर समाधान इस तक खोजे के नहीं पाई और तो होए के नहीं पाई है। हालेलुया। इस तरह के कई विषय है जो अपनों से दूरी होना, अपने परिवार में विवाद होना और जुदा हो जाए, अपनी भाई बंधु हमार दुश्मन और शत्रु के समान हमरे के व्यवहार करना, अपनी माता पिता भी हमरे के, प्रिय भाई बहन, छोड़ देना और प्रिय भाई बहन, अपनी समाज के आदमी भी हमरे के दूर करके तिरस्कार कर देना, इन तमाम सारी बातों में, प्रिय भाई बहन, ईश्वर के चिंता, प्रभु के चिंता रौरे के प्रति, मोर प्रति, हर एक परमेश्वर के आदमी के प्रति ईश्वर की योजना, प्रिय भाई बहन, उस सारी बातों को मेरा और के सामने बैठा है तो बताओ ना, यही परमेश्वर के आत्मा के आज भी अगुवाई करेला। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, परमेश्वर जाने ला कि रौरे आज बीमार ग्रस्त ही। ईश्वर के मालूम है कि रौरे आज, प्रिय भाई बहन, कोई पीड़ा से ही कहीं गुजरा थी। ईश्वर के मालूम है कि, प्रिय भाई बहन, आज रौरे के चंगाई और छुटकारा कर वचन चाहिए, जिससे कि मजबूत हो करके रौरे विश्वास करके चंगाई पाओ। ये सारे बातों के प्रभु के मालूम है। इस सारे बातों के मालूम रहने के बावजूद भी परमेश्वर कहेला कि आने वाले दिनों की बातों की, घटनाओं के और वो जो बाइबल में जो लिखी हुई बात है और वो सब कुछ पूरा होते और एक एक वर्ड जो है कि इस दुनिया में आज कंप्लीट होते हुए हमरे मन देखे पर तो उस बातों के रौरे के जताए देख चाहो ना और परमेश्वर ही मुख्य अगुवाई करेला। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज दुनिया में हत्या, मर्डर, रेप, बलात्कार, एक्सीडेंट, दुर्घटनाएं, भयंकर भयंकर परिस्थितियां जो शैतान इस तरह मचा थे, शैतान इस तरह, प्रिय भाई बहन, काम मन करा थे कि आदमी के सोच से बाहर है। इस तरह आदमी व्यवहार करत थे, आदमी मन के ही व्यवहार करत थे, वो आदमी के ही यूज करत थे वो। हालेलुया। प्रिय भाई बहन, ईश्वर के विरोध में और प्रिय भाई बहन, मर्डर, हत्या, रेप, बलात्कार, चोरी, डकैती और बड़े बड़े क्राइम, प्रिय भाई बहन, बड़े बड़े, प्रिय भाई बहन, दुष्ट कार्य इंसान के मध्य में होई करके शैतान करा थे। इस सारे बातें पूरे तरह से हुबहू नजर आवाते। हालेलुया। प्रिय भाई बहन, मैं बताए चाहो ना, यही हफ्ता के घटना और मैं देख रहा न्यूज में, मोबाइल में, यूट्यूब माध्यम से। प्रिय भाई बहन, एक हस्बैंड करके, एक स्वामी हर के, प्रिय भाई बहन, 15 टुकड़ा उकर पत्नी हर और उकर प्रेमी 15 टुकड़ा कर के, प्रिय भाई बहन, एक ड्राम में उकर लाश शरीर के, प्रिय भाई बहन, रख करके, वहाँ सिरमिट दे के, ड्राम के फुल कर दे के, घर से उकर प्रेमी हर से 80,000 लाख रुपया धैर करके कहीं अलग जगह में जाए के, खाए के, पी के, नैच के, देख के, खुशियाली मनाए के, 15-16 दिन, 13, 14, 15-16 दिन वहाँ रह के आनंद मनाए करके वापस आए। हालेलुया। और वापस आवल के पीछे। ओकर माता पिता के वो लेडीज लड़की को बतायल, ओकर छोटा सा बेटी है और ओकर हस्बैंड रहे लंदन में रहत रहे कि इंग्लैंड में रहत रहे और प्रिय भाई बहन, वो काम करके वहाँ से पैसा भेजत रहे। ओकर छोटी सी बेटी है 5-7 साल के और उ छुआ के बर्थडे रहे। ओकर हिसाब से वो व्यक्ति जो है, क्योंकि बर्थडे मनाए के लगे, वो अपनी पत्नी और छुआ मन के पास आए रहे। लेकिन ओकर पत्नी हर अनैतिक मार्ग में रहने के बजाय, प्रिय भाई बहन, ओकर हस्बैंड हर जब आलाक और छुआ कर बर्थडे फटे मनालक। लेकिन प्रिय भाई बहन, 3 तारीख रात्रि में लगभग 1 बजे, प्रिय भाई बहन, उस ओके खाना में जो है कि खाए के जग में और नशा के दवाई खिया दिलाई। उस आदमी कहला पत्नी हर के, "दे, खाना दे।" तो जब वो खाना खाते, उसी जगह में नशा के गोली मिला दी है और वो खाला और आधा घंटा के 1 घंटा भीतरे धीरे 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 वो बेहोशी हो गया। हालेलुया! जब बेहोश होलक तो ओकर पत्नी हर ओकर प्रेमी के फोन कर दिलक, आओ सुत गेलक। प्रिय भाई बहन, वो आगे से छुरी चाकू सब रेडी करके रही है और प्रिय भाई बहन, वो बेहोश हुई है। ओकर छाती में से राई करके दियो जन तीन बार ओकर हिया और चाकू से जेब के मोरा दिलाई, घिसराई के लेके बाथरूम में और ओकर घेचा कट दिलाई और ओकर हाथ दियो के कट दिलाई, गोड़ कट दिलाई और कहाँ कहाँ कट दिलाई। हालेलुया! ये भाई बहन, इस तरह खतरनाक मौत, इस तरह भयंकर मौत। हालेलुया! मैं कंफ्यूज होत रहो कि इतना भयंकर, एक बेर छुरी मार दिला, गोली मार दिला, दूसरी बात है ये, लेकिन 15 टुकड़ा करना एक ठो इंसान के। ये आदमी के एक बेर काटी जोर से गेरिया दिले, आदमी के मन दिल खटा हो जाते, ये आदमी के दुख लगाते। हालेलुया! छे, बेकार इस तरह वार्ड में कह लो कई की आदमी के। लेकिन कैसे ना आदमी है कई मन जो इतना 15 टुकड़ा कर रहे हैं, लहू के साफ कर रहे हैं, अगर स्वामी के ब्लड के साफ कर वो अपने हे घेचा के कैट के दुई टुकड़ा कर दिला, हाथ के दुई टुकड़ा कर दिले, गोड़ के दुई टुकड़ा कर दिले। हालेलुया! और ड्राम में साइज करके और प्रिय भाई बहन, वहाँ प्लास्टर कर दिले। सोच के अजीब सब का अनुभव होला। इतना साहस किस तरह होला, इतना निर्भय किस तरह होला, इतना प्रिय भाई बहन, दृढ़ कैसे निगो कार्य पड़ला, इतना बड़ा हत्या, इतना भयंकर डेंजर काम। जब पुलिस इंक्वायरी करला, जब उस लेडीज के इंक्वायरी करला और उस लड़का के घर के जाके देखला, तो प्रिय भाई बहन, ओकर घर में जो है कि चारों बटे शैतानी तस्वीरों से भरल। हालेलुया! लूसीफर दुष्ट शक्ति के हुआ, प्रिय भाई बहनों, छपा रखा रहे और उस सारे चीज के वो जो है कि आदमी मानत रहे और ओकर हियां जाटा बन बन किया है। प्रिय भाई बहन, एक तांत्रिक एक व्यक्ति बोललक और उस फोटो के देखल, एकर मीनिंग का हो सके? तो उस आदमी कहा थे कि इगो जो आहे, इगो नर बलि देख कर एक ठो विषय। हालेलुया! आदमी के बलि चढ़ाए कर एक फोटो, एक तस्वीर है कि इगो कार्य चीज। प्रिय भाई बहन, न्यूज वाला उस रूम में ढुकला, जो लड़का जहाँ सुतात रहे, बैठा रहे, खात रहे क्या, वहाँ जब देखला तो न्यूज वाला भी डरा जाता है कि इतनी डेंजर डेंजर, डरावनी फोटो, डरावनी विषय सब उस लड़का रही है। हालेलुया! तब मैं जान लो कि को किसी इंसान के द्वारा नामुमकिन है, किसी मनुष्य इस कांड के कार्य मुश्किल है। हालेलुया! कोई एक मामूली सी आदमी, कोई मामूली सी व्यक्ति, प्रिय भाई बहन, एक इंसान के थप्पड़ मारे के भी 10 बार सोची। प्रिय भाई बहन, पियाल सूर्य मार भी दी है, बिहाने निमता में आए करके को माफी भी मांगी। ये एक मनुष्य की प्रकृति और बाइबल का परमेश्वर अपनी स्वरूप में इंसान के बना है और उकर अंदर, उकर स्वभाव में दया, प्रेम, क्षमा, कृपा, प्रिय भाई बहन, परमेश्वर प्रदान कर है। बोले हर एक आदमी, हर एक मनुष्य दया है, कृपा है, प्रेम है, क्षमा है, स्नेह है हर एक अंदर में, क्योंकि परमेश्वर अपनी स्वभाव में इंसान के बना है। लेकिन ये अस्वाभाविक कार्य जो इतना भयंकर मर्डर, प्रिय भाई बहन, ये गुस्सा में एक मर्डर हुई जाएगा, क्रोध में एक मर्डर हुई जाए, वो अलग प्रकार की बातें हैं। लेकिन इतनी खतरनाक, प्रिय भाई बहन, की 15 टुकड़ा एक इंसान के करना और प्रिय भाई बहन, कर मूड़ी के लेकर के लड़का अपनी घर में रैत गोटर रखना, प्रिय भाई बहन, कितनी बड़ी घिनौनी अद्भुत कार्य है और किसी इंसान के द्वारा ही नामुमकिन है, मैं जाने पर। हालेलुया! ये जब तक शैतान। मनुष्य के अंदर प्रवेश नहीं करी, जब शैतान कार्यकारी नहीं करी, मोर प्रिय भाई बहन, के इंसान मारे नामुमकिन है। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस स्टोरी के बताए के मेन उद्देश्य मोरा है कि शैतान किस तरह इस दुनिया में काम करा थे, शैतान किस प्रकार संसार में काम करा थे, आज शैतान किस प्रकार अपनी पावर के दिखा थे, शैतान किस प्रकार, प्रिय भाई बहन, अपनी शक्ति के धीरे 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 बढ़ा थे। हालेलुया। हालेलुया। जिससे कि मनुष्य भयभीत हो जाए, मनुष्य डराए जाए और मनुष्य सारे सो, प्रिय भाई बहन, उस शैतान के अधिकार में चल जाओ और उके अपनी राजा, गुरु, अपनी प्रभु माने और यीशु ख्रिस्त के छोड़े। शैतान की सबसे बड़ा प्लानिंग इस समय चलाते। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, और दूसरी और एक न्यूज यही कई परसों हालत के मैं बताए चाहो ना, 12 साल के छुआ, 4 साल के छोटा सा लड़का के ओकर गला दबाए करके, मोराए के, प्रिय भाई बहन, एक गड्ढा में के ठुइस के, ओकर ऊपर पत्थर, बालू, गेटी लगाए के, ओके तुप के फेली कर दी। हालेलुया। प्रिय भाई बहन, कहाँ गेलक छुआ, कहाँ गेलक, खोजा थे ओकर माता पिता। पुलिस पुलिस केस होला सो बटे देखा थे। जब सीसीटीवी कैमरा में देखा था तो इस 12 साल के लड़की बच्ची के साथ में छोटा सा नाना बच्चा जात रही। इस बात के देख करके छोटा सा छुआ के पूछले कि तो ये कहाँ गेला, तोहरे हिने गेला। ओकर पीछे कैमरा में नहीं दिशा थे, तो ये बताओ, तो कहाँ गेला गो? प्रिय भाई, छुआ गो एक दिन तक पुलिस के गुमराह करके रख दे। हालेलुया। नहीं, मनी देखो, मनी कही रहो, मनी ये कही रहो, एक बाबा आए रहे। इस तरह कई सारे कहानी। छोटा सा 12 साल के छोटी सी लड़की जो, प्रिय भाई बहन, वो कुछ नहीं जाने भला बुरा, अच्छा बेकार के बात के, लेकिन वो सारे चीज बताए करके उस पुलिस जो है कि इंटेलिजेंट ज्ञानी पुलिस मन है, सब कुछ चोर धरने वाला, बड़े बड़े अच्छे अच्छे पंडित ज्ञानी मन के एक दिन घुमाए दिलक। हालेलुया। दिन गोटा पुलिस की गुमराह करके रख दिलक। पुलिस की यकीन हो एक दिन दिलक कि इसी लड़की, 12 साल के लड़की जो है कि छोटा सा बच्चा के खत्म कई है। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, बड़ी मुश्किल से संध्या बेरा उस छुआ को बताते कि हाँ, उस छुआ के मैं। हालेलुया। उस छुआ को शायद काला सूता धागा पिंद रहे और उसी सूता के जोर से चीप करके, घेचा के चीप दिला, जिससे कि 4 साल के छुआ छटपटा छटपटा के बढ़ गया। कोरा में उठाए करके, उस गढ़ा में ले के, पखन में कुछ कुछ के छुआ के भी पूरा खतरा कर दिला और तोड़ दिला। जितनी लहू लटक रहे, सब कपड़ा के लेके धोई के दूसरा बटे रुका दिला। इतनी सारी भी बुद्धि ओकर जीवन में आला। वो छुआ के जब पूछल गेला, क्यों कर ले, का दुश्मनी है तो से? क्या ओकर माता पिता के दुखी करी? क्या माता पिता तो के माई है ओकर? क्या तो के कोई परेशानी करे कि ओकर माए बाप मन तो परिवार के कुछ दुख दे? कौन सी दुश्मनी तो ले गेले इस छोटा सा बच्चा के साथ में? का करलक जे तो के मारे पड़ला? कौन सी प्रॉब्लम होला के तो ओके मार ले? हालेलुया। प्रिय भाई बहन, छोटी सी बच्ची कहल, ना ओकर माँ बाप मोके कभी मईर है, ना ओकर माई बाप के प्रति मोर कोई दुख है, ना ही छुआ मोके कभी गलती कही है, ना मैं कभी छुआ के गलती कही रहो, ना कोई मोके कोई परेशानी कही रहे। बस जात रही और कोई शब्द अलग मोर कान में कि मर दे कहलक तो मैं मर दे। हालेलुया। प्रिय भाई बहन, शैतानी प्रभाव किस तरह धीरे धीरे अग्रसरी हुआ थे, किस तरह गति कराते, किस तरह बढ़ाते शैतानिक प्रभाव के तौर देखे पड़ा था। हालेलुया, हालेलुया। ये भाई बहन, शैतान किस तरह आदमी के काम करवा थे, शैतान किस प्रकार आदमी के खेल खेलवा थे, आदमी सोचे कि नहीं पड़ा था। प्रिय भाई बहन, इतनी बड़ी कांड, इतनी बड़ी घटना, इतनी भयंकर बातें नामुमकिन है। आज रिसेंटली मैं बिहार में देखा था न्यूज, हमारे सुंदरगढ़ में हॉस्पिटल, सुंदरगढ़ एक गांव है, एक एरिया है, नवा जन्म छुआ एक दिन के एक नया जन्म छुआ डेड बॉडी के, प्रिय भाई बहन, कचरा गदा में फेंक दिए हैं। हालेलुया। और उस छुआ के कुकुर मन जो है कि चीर चीर के खाते हैं। हालेलुया। और प्रिय भाई बहन, किस तरह भयंकर शैतान के काम होते हैं, कितने डेंजर शैतान के काम होते हैं। हालेलुया। शैतान किस प्रकार धीरे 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 आदमी मन के अपनी मुट्ठी में लगाते हैं, शैतान किस प्रकार आदमी के अपने हाथ में लेकर के काम करवाते हैं। हालेलुया। 12 साल के छुआ मर्डर करी कर पारी, ओकर हाथ में इतनी ताकत है कि एक इंसान के जान लेके परी, सोच से बाहर है। हालेलुया। विचारों से बाहर है। बिना किसी शैतानिक पावर से वो कार्य नामुमकिन है। हालेलुया। बिना शैतानिक प्रभाव से उस सामर्थ करे नामुमकिन है। जब तक ओकर अंदर उस शैतान काम नहीं करी, ओकर अंदर शैतान प्रवेश नहीं करी, तब तक ये सारी चीजें होए के नहीं करी। हालेलुया। प्रिय भाई बहन, किस तरह शैतान के काम धीरे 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 बढ़ाथे, किस प्रकार दुष्ट के शक्ति धीरे धीरे संसार में बढ़ाथे, राउरी मन हमरे सब पर प्रत्येक व्यक्ति देखे पड़त है। हालेलुया। वही लगिन मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर कहेला कि अंत के दिन में कठिन समय आवी। प्रिय भाई बहन, ये तो एक मामूली सी कस्टिंग और डेंजर डेंजर परिस्थिति हो जाते जो राउरी में कभी नहीं सुई नहीं। हालेलुया। प्रिय भाई बहन, जहाँ से ड्राम कीने, हंसी के बात भी है, और वो ड्राम जहाँ से कीन है वो लेडीज और ओकर हस्बैंड को रही है, वो ड्राम वाला एक बड़ी दुखी में है, क्योंकि आदमी ड्राम नहीं किने। हालेलुया। ड्राम देखले आदमी घर से बेच देता है। हस्बैंड मन जे स्वामी मन ड्राम अगर घर में है तो कबाड़ी वाला को बेच देते हैं, ले जाओ भाई, मेरा बीवी मेरे को मार के तो कहीं वहां रख ना दे। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, इस तरह घटना, ऐसे अवस्था परिस्थिति भाई दुनिया में हंसी लगा थे, दुख भी लगा थे, कंदवास लगा थे, अफसोस लगा थे, चिंता लगा थे और परेशान भी लगा थे। हालेलुया। शैतान कैसे धीरे धीरे काम कर रहा थे आदमी के अंदर में। शैतान किस प्रकार इस 2025 जैसे प्रवेश कर जाए, इस दुनिया जैसे की हाहाकार हो जाए, एक श्राप से भर जाए धीरे धीरे। जैसे ही दुनिया धीरे धीरे आगे बढ़ाते, प्रिय भाई बहन, साल बाय साल आगे बढ़ाते, उतनी ही शैतानिक प्रभाव तो धीरे धीरे बढ़ते और बढ़ते और बढ़ते और बढ़ते जाते। हालेलुया। प्रभु के कहने हुए बात आई संपूर्ण होते हुए जाते। बाइबल के वचन कहेला कि ईश्वर के कोई भी वचन नहीं टली जब तक पूरा नहीं हुई। यीशु ख्रिस्त कही है, मोर आवेग से पहले इस सारे घटनाओं को तोहरे मन अपनी आंखों से देखवा, इस संसार में होने वाली अधर्म के तोहरे मन देखवा। और बाइबल ई लगिन कही है कि इस सारी घटना के देख के बहुत आदमी के विश्वास कमजोर पड़ी। हालेलुया। वो सोची, अरे बाप। आज मैं और एक फोटो देखात रहो, एक पिता जो है कि हॉस्पिटल में बेड के ऊपर ऑक्सीजन लाई है, घुटना टेक के प्रार्थना करा थे। हालेलुया। जबकि मनुष्य कहे ना कि कौन ईश्वर? अरे, ईश्वर रहा तक तो मैं कब मेडिकल में आता, ईश्वर रहा तक तो क्या मैं बीमार पड़तो, ईश्वर रहा तक तो क्या गरीब में पड़तो, ईश्वर रहा तक तो मैं क्या कर्जा में होतो, ईश्वर रहा तक तो क्या मोर जीवन में सारी तकलीफ होता, इस सारी समस्या मोर जिंदगी में होता। एक मनुष्य कहेला, क्योंकि बाइबल कहल अंत के दिनों में आदमी निंदा करने वाला भी बन जाए, ईश्वर की निंदा करवाए। ईश्वर रहा तक तो मैं ऐसे दुख में रहता हूँ, ईश्वर रहा तक तो ऐसे तकलीफ में होतो। इस तरह आदमी का एक जगह में उस बुजुर्ग पिताजी, प्रिय भाई बहन, उस बेड के ऊपर घुटना टेक करके पवित्र परमेश्वर से प्रार्थना करते। हालेलुया। बाइबल कहल इस सारी घटनाएं, इस सारी परिस्थितियां, दुनिया में होने वाली समस्याएं, इस सारी चीजों के देख करके बहुत सारे आदमी के विश्वास कमजोर पड़ जाए और परमेश्वर के ठुकराए करके, प्रभु से अलग हुई करके वो मन शैतानिक संसारिक दुनिया में अपने जीवन के निर्वाह करे बेसी पसंद कर। हालेलुया। इस ढोल झमेला, चिंता भरा, बोझ भरा, टेंशन भरा संसारिक दिनों में अपने आप के समर्पित कर रहे। प्रिय भाई बहन, इस कर्जा से आदमी बढ़ते जाते, बेरोजगारी आदमी के छूते जाते, आज प्रिय भाई बहन महंगाई छूते जाते, मनुष्य के जीवन में हर एक आदमी के कमी घटी बढ़ाते। आज हर एक कर परिवार में जीरो होते, कमा ले भी पैसा राहत रखे, घर में कुछ करे के लगिन विचार करू पेंडिंग रहा थे, कुछ किने के लगिन सोच होत नखे कि को कुछ पैसा देख लगी सोचा थे कभी नहीं होए पर थे। प्रिय भाई बहन, किसी से मांगे चाहते हुआ नहीं मिला थे, कि को देख चाहते हुआ नहीं होए पर थे। हालेलुया। मनुष्य जुबान से झूठा, प्रिय भाई बहन, जो कई है उके पूरा करे भी नहीं पड़ा थे। ये सारी घटनाएं आई संसार में आदमी के दिल मिलाए देते, आदमी के परेशान करे के लगनी एक जरिया बन जाए शैतान। आज पूरी टाइट से हुई जाए शैतान जो, प्रिय भाई बहन, आदमी के लागे कि परमेश्वर नखे, यीशु नखे, यीशु ख्रिस्त रहा तक तो इस सारी घटनाएं क्यों होता है, यीशु मसीह होता है तो समस्या क्यों होता है, ये परेशानी क्यों होता है। आज बहुत सारे आदमी हमारे प्रिय भाई बहन ईश्वर के बड़े विरोध भरोसा नहीं करत है, प्रभु के प्रार्थना नहीं करत है, ईश्वर से आसरा नहीं करत है, उकर ऊपर भरोसा नहीं करत है। एक धनवान परिवार में एक दिन मैं जाए तो प्रार्थना करे के लगे और मन क्रिश्चियन है का, लेकिन प्रिय भाई बहन अच्छा घर के रखा है शायद और मन नौकरी चकरी घर के रखा है। प्रत्येक उकर भाई बहन प्रत्येक जन नौकरी चकरी करने वाले शुरू से उमन प्रिय भाई बहन अच्छा, प्रिय भाई बहन इस संसार में अच्छा जिंदगी जीने वाला, मगर क्रिश्चियन परिवार है कायम, प्रति संडे उमन चर्च भी जाए ना शायद। और प्रिय भाई बहन इस प्रकार हालत, लेकिन उमन की बीमारी जो है कि बहुत बड़ा। हालेलुया। मैं जिस दिन पहुंच लो और मुझे बात कर लाए कि पास्टर, हमरे कई नहीं डिस्चार्ज करके लाई और ये बीमारी ऐसे न खे पिछले 15 साल से आई। हालेलुया। 15 साल से इस बीमारी को है, इस समस्या को है। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन, हर महीना, 2 महीना में कि जोर होए और मन जाके हॉस्पिटल दिखाए ना और हॉस्पिटल से वापस लाने और उसी प्रकार हॉस्पिटल से लाइन रहे में रहो। और इतनी भयंकर बीमारी, प्रिय भाई बहन, देख करके हालत पंचर हुई जी। और प्रिय भाई बहन, मैं उनके देख लो और अजीब अनुभव कर लो। तो उस परिवार का लेके कैले हॉस्पिटल से नहीं। हालेलुया। हालेलुया। और मोर काम रहे प्रार्थना करे, प्रभु से समर्पित करे और प्रार्थना करे। लेकिन परमेश्वर के पवित्र आत्मा मुझे बात कर लग उस जगह में कि आज 15 साल की 10 साल हुई जाते इमन के बीमारी, मगर कभी प्रार्थना नहीं किया। हालेलुया। इस बीमारी के लेके प्रभु के पास से कभी जोर नहीं दी है। हालेलुया। क्योंकि रुपया है, पैसा है, पेड़ मतलब जा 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 जा, टैबलेट लिया, कुछ असुविधा होला जा। हमरे जिस प्रकार बहुत गरीब आदमी, प्रिय भाई बहन, परमेश्वर धन्य कहेला, धन्य है जो मन के दीन है। परमेश्वर कहेला धन्य है कि जो हमरे बहुत सारे आदमी के परिस्थिति खराब है, गरीबी में ही धन्य है। कहा परमेश्वर कहल कि बहुत सारे घरों में जो नौकरी नखे और डेली रेजा कुली खैट के खाते। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन, और एक पेट बथा होल तो और कोई मेडिसिन लगे कूद के शायद नहीं जाओ। हालेलुया। परमेश्वर के सामने घुटना टेके के लगे सबसे फास्ट अपन कदम उठी। सबसे पहला, प्रिय भाई बहन, हमार कदम उठी कि हमारे प्रभु से प्रार्थना करा। अगर नहीं छूटी तो हॉस्पिटल जाएगा। हालेलुया। लेकिन इस परिवार जो है कि परमेश्वर के पवित्र आत्मा मुझे बताएला कि इस परिस्थिति के लेके परमेश्वर के सामने कभी जिद नहीं कही है, कभी ईश्वर के सन्निकट में नहीं रही खाए और ईश्वरीय सामर्थ्य और चमत्कार की मन के जीवन में कभी नहीं देखा है। पिछले 15 साल से medicine, doctor, medicine, doctor, medicine, doctor और दुनिया प्रकार के जड़ी बूटी, नाना प्रकार के चीजों में इमान इन्वॉल्व है। कटिक दर्द होला, फट से उठाए ले गेला, इंजेक्शन दुई लगला, फिर आराम लगला, फिर दर्द होला, फिर उठाए गेली। लेकिन फर्स्ट टाइम जो मैं यहाँ खड़ा हो प्रार्थना करे के लगे, प्रभु के आत्माओं के बताएला। हालेलुया। हालेलुया। उस सारी बातों के मुझे बताया कि इमन फर्स्ट टाइम परमेश्वर के दास के जगह बोला है। हालेलुया। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन से मैं अपने आप के धन्य कह लो। मैं इस बात के मोर अंदर विचार हो लाग, पवित्र आत्मा से मोर बातचीत हो लाग इसी प्रकार कि प्रिय भाई बहन, एक लाचार बेबस व्यक्ति जो प्रभु के पा है और एक धनवान करोड़पति अरबपति आदमी प्रभु के पा है, उमन के दियो के विश्वास में जमीन आसमान के फर्क है। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक डेली रूटीन काम करके जीवन जीने वाला व्यक्ति के रे बीमारी, दुख, तकलीफ भी आवेला। उसी प्रकार एक धनवान अरबपति करोड़पति विश्वासी के जीवन में भी बीमारी, समस्या आवेला। हालेलुया। लेकिन उको अपन बुद्धि खटाएला। लेकिन ई जो गरीब दुखी आदमी है कि वो परमेश्वर के वचन के अनुसार उको अपन जीवन के समर्पित करेला। हालेलुया। हालेलुया। और उ प्रार्थना के पहला स्थान दे और प्रार्थना करी पहले, ओकर बादे जाए करके वो हॉस्पिटल जाए और ईश्वर यही चाहेला। हालेलुया। हालेलुया। कि प्रिय भाई बहन, हमारे जीवन में जब जरूरत है, प्रार्थना आवश्यकता है, उमन शायद थक के लाए तब जाके प्रभु की याद कही है, लेकिन कितना मजबूत से याद करे हमको मालूम नहीं। हालेलुया, हालेलुया। कितनी समय तक जो स्टे के प्रेयर कर दी भाई दी, उस हिसाब से सोई चाहे कि संपूर्ण चंगा हुई, सही चाहे मैं मालूम नहीं। हालेलुया। हालेलुया। एक व्यक्ति के लगिन जाए रही प्रार्थना करे के लगिन, ओको बहुत एक्सीडेंट होएला। जब भी पिए लोग गिरे, जब भी पियल एक्सीडेंट, गाड़ी तरी कुछ नहीं हुआ, लेकिन आदमी बूढ़ा है। कभी हिया टूटी, कभी गोड़ टूटी, कभी पेट में लगी, कभी छाती में। इस बार हमरे जाए रही तो प्रिय भाई बहन, ओकर गोड़ के गुलठू जो है ठेमना में वो खिसक जाए रहे और जो लोधमा है ओकर गोश को जो है कि हाड़ के छोड़ दी। हालेलुया। हाड़ के छोड़ दी है और बहुत तनाव के सामना कराते, हॉस्पिटल में गेलक, सब सीधा पीधा कर लाए और जो दर्द है ओकर लाइन इंजेक्शन देते, इंजेक्शन काम नहीं कराते, फिर पेन किलर देते, काम नहीं कराते। ओकर दादा हर भी, प्रिय भाई बहन, के हॉस्पिटल अच्छा खासा वो डॉक्टर कर काम करेला, कंपाउंडर, लेकिन कुछ काम नहीं देते। अंत में मन प्रभु के स्मरण कर रहे तो हमरे वहाँ जाके पहुँच ली। हालेलुया। हमार टीम के साथ हमार प्रभु के। सेना के साथ। हालेलुया। वहाँ जाके प्रार्थना कर ली, बड़ी पावर से प्रार्थना कर ली और परमेश्वर के धीरे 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 ठीक करलक भी, लाइन पे अलग, अच्छा होलक। दर्द पेन जितना रहे, सबके प्रभु काम करलक, ठीक होलक। वो हिठेक भी पड़लक भी, झाड़ा पेशाब जाए भी पड़लक, सब कुछ ठीक होलक। हालेलुया। मैं निर्धारित कई रहो, इतनी समय तक ये सब कुछ करा, तेल पानी के यूज करा। जैसे वो समय को पूरा होला, देखा थे तो एकर हिटेक पड़ा थे, स्कूटी चलाक पड़ा थे। दे तोरे गाड़ी स्कूटी, फट से बाइक दे के स्कूटी के और जाए करके मस्ती दी। हालेलुया। ई गोड़ जो कटी कटी लेंगड़ा थे, बेहतर ठीक नहीं हुई है। अब जा है, पी दी है, पी के आवा थे और एक बार तुराम से एक्सीडेंट। लेकिन चमत्कार हो लगी एक्सीडेंट में। चमत्कार वो है कि जो पहले वाला जो जख्म रहे, लेंगड़ा रहे, वो सीधा हो गया गिरे के वजह से, लेकिन अब राइट गोड़ा में लेंगड़ा हो रहा है। पत्नी हर मोके डरे लाजे फोन करा थे, कहा थे कि दादा, हमरे गलती, हमरे ये गलती करी ईश्वर के पास। अभी ये सब कहानी पहले बताए लग बिस्तर तुम्हें जाना तो ये कुछ ना कुछ गंडगोल हुई है। हालेलुया। बताए लग कि मोर हस्बैंड ठीक होला और दे आई जाए करके पी के अलग और गिर गेलक पी के और दूसरा गोड़ लेंगड़ा हो गेलक, लेकिन खुशी कर बात है कि पहला गोड़ सीधा हो गया। बोले, दे दे 50 100 और दे और एक मैं और गिर जे, हाथ भले ये नहीं चली, ई गोड़ ठीक हो। हालेलुया। जब ई गोड़ गिरला तो ई गोड़ ठीक होला कि नहीं जड़ होला और एक बेर एक दे तो ई गोड़ ठीक हो जाए और ई गोड़। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर आदमी के पास से जब धन संपत्ति, पैसा कौड़ी सब कुछ रहे तो मनुष्य जो है कि परमेश्वर के पहला स्थान नहीं देला, सेकंड टाइम में परमेश्वर के स्थान देला। हालेलुया। इस प्रकार की दुनिया है, संसार है। मगर मोर प्रिय भाई बहन, आज के दुनिया में, आज के संसार पे परमेश्वर के पहला स्थान देख, लेकिन परमेश्वर कहेगा। हालेलुया। प्रिय भाई बहन, क्योंकि परमेश्वर की कहे हुए बातें जो है कि सबसे पहले वही, लेकिन मनुष्य जो है कि आज परमेश्वर के स्मरण नहीं कर करके अपनी बुद्धि, अपनी दिमाग, अपनी सोच में चल करके आज बड़े बड़े घटनाओं के शिकार होते हैं और परमेश्वर से दूर जाए करके अपन जीवन के बड़ी कष्ट दे के अपन जीवन के चलाते, बहुत दुख देते अपने आप के, बहुत तकलीफ देते अपने आप के, बहुत सताए हुआ थे अपने हैं खुद। हालेलुया। मगर प्रिय भाई बहन, आज परमेश्वर के वचन के वटे हमरे मन जा आवे छु और निश्चय ये परमेश्वर के भावना है कि रौरे के लगिन आज जितनी भी प्रभु के जाने, यीशु मसीह के अपने उद्धारकर्ता के रूप में ग्रहण करे ना, अपने लोगों के लिए परमेश्वर की चिंता धरा। आज इस विपत्ति के दुनिया में, संकट के दुनिया में, प्रिय भाई में, रोग और बीमारी, गरीबी, लाचारी, बेबसी, दुर्घटना, एक्सीडेंट, मृत्यु और नाना प्रकार के परिस्थितियों के दुनिया में आज संसार के प्रत्येक व्यक्ति इसी समस्या हुई के गुजरात है। हालेलुया। वही समस्या हुई के गुजरात है और वही दुख हुई करके गुजरात है। आज प्रिय भाई बहन, जिस प्रकार मैं कहत रहूं कि बड़े बड़े अच्छे अच्छे विश्वास कर, परमेश्वर के अनुसरण करने वाला भी आज इस परिस्थिति में पड़ करके, प्रिय भाई बहन, चेहरों बटे बस नजर उठा के देखा थी, मोर हेल्प कहाँ से आई, मोर सहायता कहाँ से आई? हालेलुया। जिस तरह प्रिय भाई बहन, भजन संहिता लिखा के 121 कहेला, एक पद से लेकर देखा तो मेरी सहायता कहाँ से आएगी? हालेलुया। पर्वतों की ओर मैं देखूंगा, मेरी सहायता कहां से आएगी? हालेलुया। आज उसी प्रकार मनुष्य जो है कि प्रिय भाई बहन, मोर ई मुसीबत से समाधान कहां से हुई, हेल्प कहां से हुई? इस जीवित परमेश्वर के त्याग कर, ईश्वर के छोड़ के हिने हिने पीछे चैरो बटे नजर घुमाते। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज मनुष्य शांति, चंगाई, आशीष रुपया पैसा में खो जाते। मनुष्य चंगाई, शांति, आनंद, खुशियां इस संसार के चीजों में खो जाते, लेकिन वो पावे के नहीं पा रहे। लेकिन परमेश्वर के भावना, चिंता रौरी कर लगे, रौरी के परिवार के लगे परमेश्वर के योजना। आज प्रिय भाई बहन, देखा यशायाह 41 अध्याय के 10 पद खोल के पढ़ा था। हालेलुया। यशायाह नबी की पुस्तक और प्रिय भाई बहन, 41 अध्याय के 10 पद। इस जगह में संपूर्ण प्रभु के चिंता राउरी के लगे लिखे, प्रभु बताएला राउरी के लगे, मोर लगे ईश्वर का सोच है। प्रिय भाई बहन, ईश्वर के उस दिल के बात ही लिखित करल जाएगा। हमार आज के दुनिया के देखे, हमार व्याकुलता के देखे, हमार परेशानी के देख करके, हमार आंसू के देख करके, हमार चिंता गम के देख करके। हालेलुया। हमर हताशपन के देख के, हमर हारसमेंट के देख के परमेश्वर के बाइबल का चिंता। हाँ, यशायाह 41 अध्याय के 10 पद में इस प्रकार लिखल जाएगा। मत डर, क्योंकि मैं तेरे संग हूँ। इधर उधर मत ताक, क्योंकि मैं तेरा परमेश्वर हूँ। मैं तुझे दृढ़ करूंगा। दृढ़ करूंगा। और तेरी सहायता करूंगा। और तेरी सहायता करूंगा। अपने धर्ममय दाहिने हाथ से दाहिने हाथ से मैं तुझे संभाले रहूंगा। संभाले रहूंगा। ये छोटी सी जो पढ़ दिली, जो सुन दिली, इसमें परमेश्वर के दर्द छिपाला है। इस वचन में ईश्वर के अंदरूनी बात छिपाला है। इस वचन में, प्रिय भाई बहन, ईश्वर के भावना प्रकट है रौरे के लगे। हालेलुया। प्रिय भाई बहन, जो रौरे के परिस्थिति के देख के, रौरे के हालत के देख के, रौरे के बीमारी के देख के, रौरे के गरीबी के देख के, रौरे के बेरोजगारी के देख के, रौरे के पारिवारिक परिस्थिति के देख के, रौरे के कलह और संकट के देख के, रौरे के भाई भाई के विरोध के देख के, रौरे के ऊपर जो सताव आवत के देख के परमेश्वर के वचन कहे, मत डर, क्योंकि मैं तेरे संग हूं। हालेलुया। हमारी जो डर, हमार घबराहट, हमार भयभीत, हमार चिंता, हमार डिप्रेशन, ये तमाम सारी चीजों के देख के परमेश्वर के ये आवाज है कि मत डर, क्योंकि मैं तुम्हारे संग हूं। ना डराओ, मैं तो साथ हूं कह के परमेश्वर ये बताए चाहेला रोने से हर एक व्यक्ति, सर विश्वासी भाई बहन से। इस हालत में, इस पृथ्वी में जो घटना घटा थे आई, जो हमारे दुख में आई, पीड़ा में, समस्या में, रोग में, कमी घटी में, अभाव असुविधा में, नाना प्रकार के समस्या जाल में, फंदा में फंसल है, कर्जा में, लोन में डूबल है, मगर प्रिय भाई बहन, इन तमाम सारी चीजों के देख करके हमरे बेचैन नहीं, घबरा थी और डरा थी, व्याकुल होती, का हुई, कैसे हुई, तब परमेश्वर के वचन और तक पहुंचाएला कि प्रिय भाई बहन, ईश्वर कहे कि मत डर, ना डराओ, क्योंकि मैं तोर संगे हो। हालेलुया। और सेकंड बात विषय बताएला, इधर उधर मत देख, क्योंकि मैं तेरे परमेश्वर हूं। इन्हें उन्हें ना देख, क्योंकि मैं तोर परमेश्वर। मैं शुरू में कहत रहा हूं कि आई आदमी ईश्वर के देखे छोड़ चुकी है, ईश्वर के भरोसा करे छोड़ दी है, ईश्वर के अनुसार चलना छोड़ दिए है। परमेश्वर के दुख प्रकट होएला कि मैं तोर परमेश्वर है, कोई इन्हें उन्हें ना दे। हालेलुया। हालेलुया। मनुष्य आज बैठ करके सोचा थे, ये कर्जा को कैसे चुका हुई? कोई मुझे दे देता है क्या? कोई मुझे 2000, 5000, 10,000, 1 लाख, 2 लाख दे देता है कहीं से? मुझे मैं मिल जाता। हालेलुया। इस समाधान हो ही जाता। कोई आदमी ऐसे रहता है, कोई व्यक्ति ऐसे रहता है, कोई चीज ऐसे रहता है, कोई विषय ऐसे रहता है। हालेलुया। प्रिय भाई बहन, कल एक व्यक्ति मुझे फोन करला और आंसू बहाय के फोन करा थे कि मोर दादा, कोई काम नहीं होते मोर, यहां तक कि मोर घर के सामान कुछ बेच के, बंधा कर करके भी कुछ पैसा में आमदनी कर के मोरे मोय अपनी प्रॉब्लम समाधान करे चाहत हूं, भी नहीं हुआ। हालेलुया। अंत में जब नहीं होला, तब वो परमेश्वर के पास से आए के इस सारी बातों की बताते और मैं प्रार्थना कर लूं उस व्यक्ति के लगे। हालेलुया। बाइबल कल आई, परमेश्वर के आदमी ईश्वर के नहीं देखा था, अपनी तकलीफ लेके प्रभु के पास से नहीं जाता है, अपनी दुख लेकर के ईश्वर के पास से नहीं जाता है। प्रिय भाई बहन, कहीं फाका बटे मन इंतजार करा था। हालेलुया। एक व्यक्ति मोके कहला कि भाई, मोर जीवन में ऐसे क्यों जो है आवेला मोर मन में कि मोके आज एक एटीजी पैसा मिल जाए, एक बोरा मोर जाते रह और हुआ मिल जाए, मोके ऐसे लागेला। कहो ढेर सारे पैसा बिखरा लगे, उससे मोके लागे मैं चलते रह और मोके ठेसा के गिर जाओ, देखो कि यहाँ पैसा रखा। हालेलुया। मोर मन में उसे लगे और वाकई में आज उसी प्रकार आदमी जो चीज है ये ना के उस चीज के प्रति सबसे ज्यादा, प्रिय भाई, ध्यान रखा था, देखा था, मगर सर्वशक्तिमान परमेश्वर के बड़े नहीं देखा था। लेकिन परमेश्वर अपनी संतानों के कहा थे, इधर उधर मत ताक, मोय तोर परमेश्वर को मुके दे। हालेलुया। प्रिय भाई, मेरे के घर के प्रत्येक परेशानियां, हर एक समस्या, हर एक दुख, हर एक तकलीफ, हर एक क्लेश, हर एक बोझ, प्रिय भाई बहन, यीशु मसीह समाधान करेगा, लेकिन सामर्थ रखेला। हालेलुया। चाहे कर्जा हो, चाहे बीमारी हो, चाहे लड़ाई हो, चाहे झगड़ा हो, चाहे जितनी बड़ी कचहरी के काम क्यों ना है, मगर प्रिय भाई बहन, रावरे के समस्या के समाधान करने में सक्षम है, वो है कि परमेश्वर प्रभु यीशु मसीह। हालेलुया। पहले प्रभु कहेला, इधर उधर मत तक, क्योंकि मैं तेरा परमेश्वर हूं। हालेलुया। तो ठीक है, बड़ सोचा थी जो तोर लगी लाइन दे दी, वो तोरे नौकरी वाला है के चल तो हुआ दे दे, तो बेसी नहीं मांगा, तो 2000 दे ही रहा, मैं सोमवार दिन घुराए। तो उस आदमी के आवाज सुनवाल तो मूड खराब है। हालेलुया। कहले तो दीदी मैं तो ये खेल कर नहीं बता ले आगे। हालेलुया। हमरे जबकि किसी मनुष्य के डिपेंड करा थी, मांगा की सहायता कर थी, हेल्प के लगे हमरे मन आसरा रखा थी, कोई भी विषय, केवल पैसा नहीं, बीमारी हो, दुख हो, तकलीफ हो, समस्या, चिंता, परेशानी है, कोई चीज के ऊपर किसी इंसान के ऊपर हमरे यदि भरोसा रखा थी या तो आशा रखा थी तो के मिल सकी कि हमरे हमर से बड़ा ओके समझा थी, तभी जाकर कर पसे जाती। लेकिन परमेश्वर कहेला इधर उधर मत तक, क्योंकि मैं तेरा परमेश्वर है, मैं तोर परमेश्वर है, तो मुके मांग। हालेलुया। तो मुके कहा, मुके सुनाओ। परमेश्वर के कहना आज के दुनिया में, आज के पृथ्वी पे, आज के संसार पे प्रिय भाई बहन, आज कोई भी मनुष्य ना सोचवा कि आज हमरे घरे इतनी तकलीफ क्यों, कोई ना सोचा कि हमरे ही इतना कर्जा में क्यों, आज कभी ना सोचा कि हमरे ही इतना बीमार ग्रस्त क्यों, आज कभी ना सोचा कि हमार घर ही अशांति क्यों, आज कभी ना सोचा कि मोरे शरीर इतना दर्द पीड़ा बीमारी से क्यों जकड़ल है, कभी ना सोचा। क्योंकि आज विश्व भर में, आज सारे मनुष्य के बीच में प्रिय भाई बहन, ये सारे बीमारी और दुख तकलीफ समाये जाए। हालेलुया। शैतान के काम समाये जाए, दुष्ट आत्मा के काम समाये जाए, से लेकिन भयभीत ना हुआ, निराश ना हुआ, हताश ना हुआ। आज पृथ्वी भर के हर एक मनुष्य के अंदर एकाएक बार आग गिरेगा कह के बाइबल कहेला, और उसी प्रकार हर एक इंसान के जीवन में इस सताव और परीक्षाएं और ये दुख और तकलीफ आए करके पहुंचे। हालेलुया। ये मोमेंट में ईश्वर काल की हिने हुने ना देखते हैं, लक्ष्य स्थान पर देख, परमेश्वर के देख, उस क्रूस के देख, उस यीशु के देख, और वही परमेश्वर है, और वह तो छुड़ौतरी करी, वह तो के रक्षा करी, वह बचाई, वह छोड़े। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, मनुष्य के आशा रख के निराश होइला, दुखी होई, किसी चीज के ऊपर भरोसे निर्भर करके दुखी होई, निराश होई। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, एक बार व्यक्ति और बड़े खुशी हो गला, उनके पैसा कुछ जरूरत रहे, देख दिला पत्नी हर चराय के लाना थे सुअर मन के, सबसे बड़ा सुअर के देखला, ये तो डबल पैसा मिली। प्रिय भाई बहन, जब सुअर के घर लाना है और के बैद मुंद के बेचैया मन के आलना है, प्रिय भाई बहन, बेचैया मन अपना काटा तराजू लेके आना है, सुअर के लोड कर रहे हैं, देख ले वजन कर के ये आदमी सोचा रहे कम से कम तो 15,000 तो मिल भी करे, लेकिन लगा के। हालेलुया। ठीक, उसके 6,000 दे के भाई। हालेलुया। 6,000 में काम खत्म, 15,000 कहाँ सोच रहे हो, देख देख कर 6,000। हालेलुया। परमेश्वर कल हिने हुने मत तक परमेश्वर के देख। ईश्वर के आज बात है कि वो ईश्वर के प्रेम वाला बात है कि अपने पुत्र के लगे ना डराओ, मैं तो संग हूँ। पहला बात। दूसरी बात, हिने हुने तो ना देख, मैं तोर परमेश्वर है को है, मोर बटे देख, मुके मदद मांग, मुके सहायता मांग, मुझसे प्रार्थना कर, परमेश्वर आई आवाज करेगा। हालेलुया। तीसरा बात, मैं तुझे दृढ़ करूंगा कहल बाइबल, मैं तो के मजबूत करबो। हालेलुया। मैं तो के ताकत देबो, मैं तो के शक्ति देबो, मैं तो के तंदुरुस्ती करबो कह के प्रभु कहे। तो बिछड़ ना जा, भटक ना जा, हिने सुने ना हो। बाइबल कहेला चार विषय में, चौथा विषय, और तेरे सहायता करूंगा और मैं तोर सहायता करबो, तो मदद करबो कहे परमेश्वर। हालेलुया। और पांचवा बात कहे, अपने दहिने हाथों से मैं तुझे संभाले रहूंगा, तो कि गिरे के नहीं देबो। मोरे मोर तो दहिना हाथ से कौन इगो दहिना की कौन की दहिना इगो। हालेलुया। मोर तो दहिना हाथ से मैं तुझे संभलाए के रखबो, तो कि गिरे के नहीं देबो। हालेलुया। मत प्रिय भाई बहन से लगे नहीं, जितना भी सुना थी देखा थी इस समय प्रभु के वचन, ईश्वर कहल, ईश्वर से हमरे दूर नहीं जाओ, संसार से हमरे कोई मतलब नहीं, हमरे परमेश्वर के आग्नुसार चलब, ईश्वर के मार्ग में चलब, यही परमेश्वर इच्छा करेला और सब मन ठहराई जाओ। हालेलुया। आज रौरे के प्रति प्रभु कृष्ण होने बुद्धि है, प्रभु रौरे के प्रति चिंतित है, रौरे के प्रति दुखित है परमेश्वर। और वो परमेश्वर आज सारे विश्व भर के कहेला कि ना डरावा, मैं तोहर संगे हो। और ईश्वर कहेला हिने हुने ना तका, मोय तोहर परमेश्वर को कहे, मैं तोहर के मजबूत करबो कह के परमेश्वर कहेला। मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर कहे मैं तोर सहायता करबो और मैं तोर दहिना, मोर अपना दहिना धर्म में दहिना हाथों से मैं तो के संभलाए के रखबो, तो के गिरे के नहीं देबो, मेटे के नहीं देबो, टूटे के नहीं देबो। हालेलुया। हालेलुया। ओले प्रिय भाई बहन, ईश्वर के वचन कहेला कि हमरे अब इस पृथ्वी में बड़ी संकट के बीच में सारे विश्व के आदमी गुजरात हैं, राजा महाराजा से लेकर के धनी क्या, गरीब क्या, हर एक आदमी, प्रिय भाई बहन, बड़ी संकट के बीच में गुजराता है। कोई भी दुनिया में ऐसे व्यक्ति न कि ऐसो आराम से रही रही। कोई भी ऐसे व्यक्ति न खाए कि, प्रिय भाई बहन, और उके कोई चिंता नहीं रही। प्रिय भाई बहन, ऐसे कोई व्यक्ति नहीं रहा भाई, कोई टेंशन नहीं रही। दुनिया में सारे व्यक्ति, हर एक मनुष्य रौरे जितना परिस्थिति में ही, हमरे उसी प्रकार परिस्थिति, प्रत्येक व्यक्ति परिस्थिति में है। और परमेश्वर कहल, हमार दुख जो है कि प्रभु के सिवा दूसरा बटे नहीं लेगा। हालेलुया। हालेलुया। प्रभु कहल कि तोहरे मन परमेश्वर के देखा, ईश्वर के ऊपर निर्भर करा, परमेश्वर के ऊपर डिपेंड करा। परमेश्वर तोहर साथ दे आरू कभी नहीं छोड़ी। हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, हमारे जीवन के सबसे पहला स्थान है के प्रार्थना। ईश्वर प्रभु हमार, यीशु मसीह हमार, यदि हमारे यीशु से छोड़ के दूर भगा थी, इस संसार जो पाप में बड़ लेकिन बहात है बड़े स्पीड से, वो कहाँ फंसाए के ले जी हमरे के इस संसार में कौन कोना में, हमरे के पता नहीं चली। शैतान कैसे व्यवहार करा थे, कैसे आदमी मन के मारा थे, घिनौना घिनौने काम करा थे, कहाँ प्रेशर कुकर में आदमी के सिझाए देते हैं, तो कहाँ फ्रिज में मनुष्य कट कट के आदमी के, इंसान के रखा था। प्रिय भाई बहन, हाले में एक न्यूज देखा तो एक आदमी पिए के नहीं पाला, अपन 2.5 साल कर छुआ के गाइड के पीस पीस गाइड करके गगरी में, एक डेचकी में रख के, आप प्रभु जाने का गोश कही के वो बेचा थे। 1000 रुपया में वो बेचा थे। 1 किलो के 1000 रुपया। का गोश कही के बेचा थे, प्रभु जाने। शायद जंगली कोई जानवर की मई हो कही करके शायद उस नशेरा व्यक्ति को बेचा थे। मैं नहीं जाए, प्रभु के कृपा से ना जाने आदमी खाए के लाए कि नहीं खा लाए, कितना बिक्री हुई रहे और कितना बेच रहे। 2.5 साल के छुआ। हालेलुया। अंत में पुलिस जानलक और रिपोर्टर आए करके देखा था गोश के, तो आदमी के गोश। हालेलुया। प्रिय भाई बहन, शैतान किस तरह भयंकर परिस्थिति में आई आदमी के मुड़ी मारे के रही है, किस तरह बंदी बनाए के रही है, व्यवहार करा थे अपनी इच्छा से। हालेलुया। हालेलुया। लाज शर्म तो सब कुछ खत्म हो जाए रौरे देखा थी। डर भय तो सब कुछ समाप्त हो जाए रौरे देखा थी। आज विश्व पूरी तरह से खुल्लम खुला उस शैतान के रास्ता में चला थे, मगर हमरे प्रभु के साथ में चला। हालेलुया। आज इस परिस्थिति में।